बाय। एती खेलत हे दिशु हनी मन। का खेलत हे? पुलिस चोर। पुलिस चोर खेलत हे कहिथे। तो खेलत हे संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लाला ब्लॉग में। तो कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। तो संगवारी हो, आज हरय संडे और कल हे संगवारी हो कृष्ण जन्माष्टमी। आज संडे हरय, तो चलो ब्लॉग में बने रहो। चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। और हम सब देरानी जेठानी जात हन कहीं घूमे ला, तो ब्लॉग में बने रहू और देखू कहाँ जात हन, तेला दिखाहूँ आप मन ला। और मोर साथ जात हे मोर दिशु भी हा, तो चलो बने रहो संगवारी हो। गे रहेन, मैं शायद ब्लॉग शूट नहीं कर पाए हव संगवारी हो, तो घूमे बस हन ऐसने अलवा झलवा और आ गेन घूम के। और मोर घर के पूरा काम बुता हो गे संगवारी हो शाम को। और मौसम आज एकदम चेंज हो गए हे, पानी सिरसिरात रहिसे, अभी से एकदम हे से। तो कपड़ा मन ला निकाले हव और मार्केट घलो हवे, तो पानी बादल में संझ के रहे जाबे मार्केट तो ज़्यादा अच्छा लगथे। और तो चलो घर के बुता काम हो गए संगवारी हो। और कल के लई वई बचे हे, तेन बैठ के खाहूँ कि सोचत रहूँ अभी चना वना ला। कल तो नहीं खाए कहिथे, मतलब कल ना कुछ भी चीज़ नहीं खाए, मतलब पसेर चावल के छोड़ और कुछ भी चीज़ नहीं खाए। मैं हा नहीं जानत रहूँ, पहली बार रहेंव त उपास, अब जान डरेंव संगवारी हो। और बेटी बर सोहे मोर बेटी लिशु हा। और देखो संगवारी हो, कपड़ा सुखोए के जगह नहीं है हमर घर, त मैं हा ना इसने सुखोथों कपड़ा मन ला। बारिश होथे तहन बहुत दिक्कत होथे संगवारी हो, हमर घर जगह वगह नहीं है कपड़ा सुखोए के। और ते वाले साड़ी ला पहने रहूँ कल कमरछठ त्योहार में, तो कांचे रहूँ तो सूख गे, थोड़े देर रखूँ। और मार्केट जाए बर एदे झोला मन ला रखत हूँ जतन के। और मोर लइका मन ना अब्बड़ एती तेती अब्बड़ उछलइन करके ना सब ला एती तेती घिस देथे संगवारी हो। आप मन कहात हो कि दीदी घर ला अच्छा से जतन के नहीं रखे, ऐसे करके। लइको घर में ऐसने होथे संगवारी हो। हनी ल मारथो ना तनो चद्दरेच ला ओढ़ के सो के रोथे संगवारी हो। अच्छा से पटिया के रखे रहे हो, देखो तेला मारे हो त ओढ़ के सो गे रहिसे, अउ इसने फेंक के खेले चल दे हे। और मार पड़थे ना तनो ओढ़ेच के इसने सोथे संगवारी हो, का बताऊँ तुमन ला, हंसी लगथे मोला। अउ एला गोदरेज में रखूँ और देती बर सोहे मोर रानी बेटी है, ये दे सोहे संगवारी हो। बेटी रानी हा अब्बड़ रोइस हवय, खेले जाहूँ मम्मा ऐसे करके। और हमार घर कलेच लइसे नया मोटर, ये दे रख दे हो ये जगह। कल लइसे संगवारी हो, पानी मोटर हरय, काम आ सकथे। गर्मी दिन में बहुत परेशानी होथे ना पानी भरे के, तो कुआं से पानी तीरबो ऐसे करके लइसे कल। तो चलो ब्लॉग में बनो। तो देखो संगवारी हो, दे कल के लई बचे हे और ये दे ऊपर काम दे रहे थे ते वाले ये जो चना मोटा का डला रहे थे, छह जाती हूँ। तो यही ला खाहूँ ऐसे करके बैठा रही हूँ, दिशा सोहे जब तक। दिशा हनी मन ना अब्बड़ खात रहिस रे। दिशा तो बिक्कट खाइसे, काली इही ला पूजा करे गे रहेन त उही जगह अब्बड़ खावत रहिस ओहा। सब ला मिक्स कर देथन संगवारी हो, तो ज़्यादा अच्छा लगथे। एक एक दिन भी फोड़बे ना, अक्ति दिन तभू अब्बड़ सुंदर लगथे। इसने एमे जावा डला हे, जावा एदे देखो, जावा कथे इसने। देखो संगवारी हो, एला कहिथे जावा। कैसे दिखाऊं, दिखत नहीं है। ये देखो, ये देखो संगवारी हो, एला कहिथे जावा। ऐसे धर के दिखाऊं त दिखही। ये देखो, कैमरा के पास में लेके जात, एला जावा कहिथे। छह जात के मिले हे संगवारी हो। बटरा मन भुना गे, पर बेचैया मन ना कुछ भी बेच देथे, लिहित तो ऐसे करके। अब मोबाइल ह खसक गे। बटरा सन अच्छा लगथे संगवारी हो मोला। मार्केट में अक्सर अइसने वाले लेथों मैं, और ये डबल फूटे हे ना। बाजार ला गए और बाजार से लाए हों आज गुमी भाजी। कौन कौन जानथो गुमी भाजी ला और कौन कौन नहीं जानो तेला बताहू। और मैं अभी बनाहूँ गुमी भाजी। देखो, पॉलीथीन में हे संगवारी हो, एला अभी सुधारहूँ, फिर बनाहूँ। और मुरई भाजी ला रखों ना रे, सुबह बनाहूँ कि रखों, त अभी एहे करके रखहूँ एला। देखो संगवारी हो, ये दे मुरई भाजी, त एला सुबह दाल में बनाहूँ तो हो जाही, ऐसे करके रखत हूँ। तो ये लइका मन ना फेंको फेंको करत। और गुमी भाजी मत फेंको, बहुत महंगा हे, 30 रुपया पाव, एक पाव ले हूँ। और एती खेलत हे रिशु हनी मन। का खेलत हे? पुलिस चोर खेलत हे कहिथे। तो खेलत हे संगवारी हो, मोर बेटी बेटा मन दोनों झन। एती आ मोर रानी बिटिया। और ये देखो गुमी भाजी। मैं पुलिस हूँ, जेल में बैठो पापा, बैठो। मैं पुलिस हूँ, बैठो जेल में, बैठो। ये सब कुछ इसको भी दो। इसको यहाँ पर रखो, यहाँ पर रखो। हेलो, वो मैं रात सो गया। ये ना एकदम मस्त दिखथे, कतनो धोबे तभो थोड़ा सा कंकड़हाच लगथे, हाँ। और मही तो नहीं हे संगवारी हो, तो मैं बनाहूँ एला टमाटर में। तो टमाटर में बनाहूँ ये दे, अब एला सुधारहूँ, चलो सुधारहूँ फिर ये जगह बैठ के। और चलो संगवारी हो, सुधारत हूँ। एला दवाई के रूप से खाए जाथे थोड़ा थोड़ा। पहली हमर इंचा ना अब्बड़ गुमी भाजी होय रहिथे और भांठा गाँव हरे तो एकदम होय रहिथे संगवारी हो। अब नंदात हे धीरे धीरे, सब खेत खार बना दिस भांठा मन ला, तो अब अब्बड़ नंदावत हे, त अब्बड़ गुमी भाजी रहा, इहाँ मन गुमी भाजी नहीं हे। तो संगवारी हो, मोर गुमी भाजी ला एदे देखो, इतना कंकड़ निकलिस हे, इतना कंकड़। और थोड़ा से गरम पानी में धोए हूँ और दो बार, मतलब दो बार ठंडा पानी में धोए हूँ और एक बार गरम पानी में, तो कंकड़ निकलथे। तो चलो बनाथन। तो ओकर लिए अब कढ़ाई रखथों गैस में। बनाई चलत हे संगवारी हो मोर। छेना लकड़ी हवय, फिर निकाले नहीं, पाटा में हवे तो निकालो नहीं कहिथे ओहा। तो देखो संगवारी हो, मैं रुके रहा, गैस ला जलाए बर थोड़ा दिक्कत होथे वीडियो बनाए बर। देखो, कढ़ाई में तेल डला हे, अंधेला होथे, नहीं दिखत हे। और यहाँ पास देखो लहसुन और मिर्ची, हमारे यहाँ सूखा मिर्ची नहीं है तो मैं कच्चा मिर्ची के फोरन देता हूँ, लेकिन सूखा मिर्ची में जितना भाजी मन मिठाथे उतना कच्चा मिर्चा में नहीं मिठाए, लेकिन नहीं है। और बारिश दिन में ले भी रहबे ना, तहू एकदम बदा देथे, अंदर में करिया करिया हो जाथे, तहन बड़ा दिक्कत होथे, खराब हो जाथे करके नहीं खरीदे हूँ मैं। तेल नहीं आ रही संगवारी हो, डाल परे। थोड़ा सा खट्टा भाजी डालहूँ और मही तो नहीं है, इसन मही में बना देता हूँ। खट्टा भाजी डालहूँ और टमाटर डाल के बनाहूँ। थोड़ा सा खाना चाहिए संगवारी हो, एला ज़्यादा नहीं खाया जाए। देखो मोर फोरन कैसे चुनचुनात हे, तेला छटकथे घलोक ददा अब्बड़। और इधर देखो गुमी भाजी तीन परत धोए हूँ और तीन परत धोए के बाद भी कंकड़हच लगथे है, थोड़ा से कस स्वादे हरे कंकड़हा है। वैसे तो मोर बहुत कुछ भाजी मन बनाए नहीं आए संगवारी हो, पर फिर से बना लेथों। बड़ी चीज रांधे नहीं आए मोला। तो संगवारी हो, मोर भाजी बन गे और अभी बनात हूँ दाल। एकदम अच्छे से दाल ला रखे हूँ संगवारी हो। चटनी भी तो बने हे, एकदम चटनी जैसे एकदम थोड़ा से देखो गुमी भाजी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन, फिर नया ब्लॉग लेके आहूँ कल। तो तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम और बाय बाय, गुड नाइट संगवारी हो। अभी खाना पीना तो बने नहीं है हमर, खाए भी नहीं है। और लिशु मोला दूधू दे वैसे करके बैठ के बोलत हे ना। लिशु, का देखत हे लिशु? इधर देखो, इधर। संगवारी मन ला जय जोहार बोल। अउ देखात हूँ नोनी के कैसे आथे संगवारी हो हमर घर तेला।